कियर कलसा सजैले बानी कि विश्वास बाटे के पुराई जाई तू माई हो हम बोलावा तानिया जाई तू तानिया जाई तू। दूर दराज से आए सभी यूट्यूबर भैया के भी बार बार चरण स्पर्श है, सबके स्वागत अभिनंदन बा। भाव बा भैया अरे नहिया लगवले रे बानी भक्ति जगवले रे बानी नहिया लगवले बानी भक्ति जगवले रे बानी मन में बलल साए से कलसा सजैले बानी हो मन में बलल साए से कलसा सजैले बानी कियर कलसा सजैले बानी कि विश्वास बाटे आस विश्वास बाटे आस के पुराई जाई तू माई हो हम बोलावा तानिया जाई तू। बाबा माई हो हम बोलावा तानिया जाई तू। हाँ हाँ थोड़े देर बाघावा के छोड़ दो मोही पसवार हो जाई थोड़े देर बाघावा के छोड़ दो मोही पसवार हो जाई ए माई हो ताने तू तेरी दशा कतिया सीमा पार हो जाई। ऊपर आने की अच्छा रही। चलिए गार्जियन रमेश चाचा की तरफ से बहुत बहुत पुरस्कार व आशीर्वाद के रूप में स्वीकार बा। भक्त कहता राजन भैया बेटा के पुकार स्वीकार कर माई हो तिहाई लेके भैया बेटा के पुकार बेटा के पुकार बेटा के पुकार ए बेटा के पुकार स्वीकार कर माई हो विनती हजार हाथ और जोड़ी के लगाई माई विनती हजार हाथ जोड़ी के लगाई माई विनती हजार हाथ जोड़ी के लगाई सब सुख पाइब जदी दर्शन देखाइबू सब सुख पाइब जदी दर्शन देखाइबू अपना है बेटा प्यार पार सईबू कि विश्वास बाटे आस विश्वास बाटे आस के पुराई जाई तू माई हो हम बोलावा तानिया जाई तू। अरे माई हो हम बोलावा तानिया जाई तू।
लास्ट में का कहता, कैसे कहता, तिहाई लेके भैया। नैना निहारे नैना निहारे नैना निहारे नैना निहारे रहिया, अरे करे इंतजार हो, नैना निहारे रहिया करे इंतजार हो। हथवा चाहेला पौआ, अरे दीही हम पखार माई, हथवा चाहेला पौआ दीही हम पखार माई, हथवा चाहेला पौआ दीही हम पखार माई। हो बताया बेर दे अब जानकार, हो बताया बेर दे अब जानकार, ससिया के दुआरा पारत से उतारा माई, हो ससिया के दुआरा पारत से उतारा माई। रथ से उतारा कि विश्वास बाटे आस, विश्वास बाटे आस के पुराई जाई तू माई हो, हम बोलाब तानी आई जाई तू। बोलाबो तानी आई जाई।